सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। आज लागल रही रोज आवाना जावाना होई ओकर घरे से अब दूध उठावना हो लागल रही रोज आवाना जावाना होई ओकर घरे से अब दूध उठावना फेन सखिया में खातिर लाइल बिया फेन सखिया में खातिर लाइल बिया मालावा के भोई से भी आइल बिया मालावा के भोई से भी आइल बिया आज लागल रही रोज आवाना जावाना होई ओकर घरे से अब दूध उठावना फेन सखिया में खातिर लाइल बिया मालावा के भोई से भी आइल बिया मालावा के भोई से भी आइल बिया। डीजे सोनू मोतिहारी हाँ दूध लेवे लके जाई बलोटा अरे धके अनहरिया में मार मसोटा कि दूध लेवे लके जाई बलोटा अरे धके अनहरिया में मार मसोटा धारा पकड़ी होई आफर लाइल बिया मालावा के भोई से भी आइल बिया मालावा के भोई से भी आइल बिया। डीजे सोनू मोतिहारी घर करे नजदीक बाटे जनत सनदीप परदीप बाटे घर करे नजदीक बाटे अरे जनत सनदीप